जी के चरणों में आदेश। आदेश। संत जी, आपके दर्शन करके मेरा जीवन सफल हो गया। बार बार प्रणाम नाथ को, तुम कोई हो सच्चे बैरागी। चरण स्पर्श करता हूँ। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं पड़ूं पाप का भागी। मतना चरण पकड़ राजन, मैं पड़ूं पाप का भागी। है बार बार प्रणाम नाथ को, तुम सच्चे बैरागी। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं पड़ूं पाप का भागी। मेरे मतना चरण पकड़ राजन, मैं पड़ूं पाप का भागी। मैं बड़ा अभागा हूँ। जी। निसंतान हूँ, वृद्ध हो गया, बुड्ढा हो गया, दो दो रानी है लेकिन निसंतान हूँ। मैं समझ गया आपके चरणों के हाथ लगाने के काबिल नहीं हूँ महाराज, लेकिन एक बार आपके चरण छू लूंगा तो मेरा जीवन सफल हो जाएगा। महाराज, आप उम्र में भी मुझसे काफी बड़े हो और इस राज के भी राजा हो, आप पैरों के हाथ लगाते हो, अच्छे नहीं लगते दूर से। उम्र से कोई बड़ा नहीं होता, भगवान की भक्ति करने से बड़ा होता है। हाँ। आपने भगवान का भजन किया है, एक बार, एक बार चरण स्पर्श। भगवान का भजन इस दुनिया में प्रत्येक जीव जंतु और प्रत्येक प्राणी करता है महाराज, आप भी करो। ये बाग सूखा था। जी। हरा भरा है। हाँ। आपके कारण। परमात्मा के कारण। मेरा सूखा बाग हरा हो गया, सूखा बाग हरा हो गया, लग्या आपका फेरा। सदा अंधेरी, सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। सदा अंधेरी रात बाद में होवे रोज सवेरा। और भूखी प्यासी प्रजा थी, आज खिला हुआ है चेहरा। 12 साल के, 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। 12 साल के बाद भूप म्हारा लगे दोबारा फेरा। सुनियो, मतलब 12 साल के बाद आओगे? जी। अब जा रहे हो? जा रहा हूँ। संत जी। जी। आप तो देश दुनिया में घूमते हो। कोई दवाई गोली भी जाणो हो? किस चीज की? ये मेरी रानी है। अच्छा। इसे तो रहने दे, छोटी रानी तू आ। ये रानी है मेरी छोटी। एक बार इसको देखो नजर मार के। ओ, नजर मार ली, बढ़िया है। मेरी रानी का दुख दूर करो। इसके शरीर पर कोढ़ जो लिकड़ रहा है, ये मत देखो। सुंदरता देखो इसकी। ना। तो? एक औरत का सबसे बड़ा दुख, रानी का दुख दूर करो, बिना पुत्र रही अभागी। लेकिन महाराज, सबसे बड़ा रोग है बांझपणा, इससे बड़ा रोग नहीं है औरत का। लेकिन हाँ। कर्म मेरी रानी का दुख दूर करो, बिना पुत्र रही अभागी। कर्म रेख, इसकी कर्म रेख न्यू कह री सै यो तेरे पूत ने खागी। कर्म रेख न्यू कह री सै यो तेरे पूत ने खागी। संत जी। हाँ। मैं तो निसंतान हूँ। नहीं, तेरा बेटा था, पागल क्यों बना हुआ है? नहीं। कोई नहीं था। अरे झूठे। हाँ, पूरणमल। हाँ। लेकिन उसने इसकी इज्जत पे हाथ डाला था। पूछ इसतै, अब तो इसका कोढ़ लिकड़ गया, धरती में टिक गई इसकी। अब तो पूछ इसतै, के बेरा सच बोल देगी यो, पूछ। न्यू ना दे। महाराज। बोलेगी ना, पूछ। क्या कहना चाहते हो? मैं ये कहना चाहता हूँ कि आपका कोई भी बेटा था, इसने जानबूझ के, इसकी कोई जालसाजी रही होगी, मैं पूरी बात नहीं बता सकता। मतलब मेरे बेटे में खोट नहीं था? कति खोट नहीं था। न्यू ना दे। महाराज, ये हमारे घर की बातें ये बाबा जी कैसे जानते हैं? ये अंतर्यामी है। न्यू ना दे। ये सच, मेरा मरा मुंह देखे, सच बता, मेरे बेटे में खोट था कि नहीं था? नहीं महाराज, पूरणमल में कोई खोट नहीं था महाराज, सारी गलती मेरी थी। मैंने ये गलत आरोप लगाए थे। हे भगवान। महाराज, मुझे माफ कर दीजिए। अरे, मैंने चलती बेल कतर ली अपनी। मुझसे बहुत बड़ी भूल हो सुलटा, मेरी तलवार लाओ। ओ महाराज, डट जा, तू भी जब की जब ही तलवार ठा ल्या सै गुस्सा में। अरे माफी दे दे संत मने रे, माफी दे दे संत मने, सबसे बड़ा कसूर करा। पूरणमल था, पूरणमल था तेरा जेठा बेटा, क्यों अपने दिल तै दूर करा? पूरणमल था जेठा बेटा, अपने दिल तै दूर करा। मेरा मन चंचल हो गया उस पे रे, मेरा मन चंचल हो गया उस पे, मेरा सपना उसने चूर करा। तू बेटे पे, तू बेटे पे आशिक होगी, नहीं दिल तै दूर जरूर करा। बेटे पे आशिक होगी ना, दिल तै दूर जरूर करा। अरे कुलटा, क्यों मरवाया पूरण, नू तो बता दे क्यों मरवाया? मैं नहीं मारती पूरण को रे, नहीं मारती पूरण को, मेरा बेटा होता मेरा सागी। ओए पेट की आग बुरी हो सै न्यू, आज समझ में आगी। पेट की आग बुरी हो सै न्यू, आज समझ में आगी। संत जी। जी। ये पेट की आग है, अगर इसकी कूख तै जन्मे होता ना पूरणमल, हाँ। या कदे ना मरवाती। डायण, चुड़ैल, डंकणी, भूतणी, पिचासणी, माणस खाणी। देख, इसने तो मेरा नाश करया। मन्ने देख, मैं किस माटी का बणा हुआ हूँ। अरे मारे तै ना मरता माणस, एहसान करे तो मरया करे, और जो दूसरे का भला करे उसका ईश्वर करया करे। संत जी, इसका कोढ़ लिकड़ गया, बांझ है। ले, मेरे ब्याही है, मेरा धर्म बनता है। एक धर्म तै तो अधर्मी हो गया बेटे की तरफ तै, लेकिन पति धर्म निभा रहा हूं। इसके कोढ़ को दूर कर दो, तो इसके कदे ना कदे तो अकल आवेगी कि राजा देख कितना, किस माटी का बना, इसने तो मेरा नाश करया। और मैं फेर भी कहूं, ये दिन रात रोए दर्द के मारे, इसका कोढ़ दूर कर सके के? जल मंगवाओ महाराज थोड़ा। जल लाओ बे, जल, जल दो। आराम। दो, लो जल। ओम नमः शिवाय। सजनो, एक छबके में सारा कोढ़ दूर कर दिया। ताली को आशीर्वाद चाहूंगा। हाँ। अरे इंसरा दे, तू ना गई, तू भी चली जाती। हेलो। तू क्यों रुकी? महाराज, मुझे प्रतीत होता है क्या? कि हमारा पूरणमल यहीं कहीं आसपास है। हाय हाय, अरे मेरे मन की बात कह दी। देखे, अगर पूरणमल जिंदा होता, देख मेरा दिल बार बार कहे, जिसा बाबा है ना, जी महाराज। बिल्कुल हूबहू इसा होता। पर मन्ने तो अपने हाथां नाश कर लिया। बिल्कुल इसने देख के कदे कदे हिया आवे उजड़ के। नहीं महाराज, एक माँ की ममता कभी भी झूठ नहीं बोल सकती। मुझे प्रतीत होता है कि मेरा पूरणमल यहीं कहीं आसपास है। आज उसकी आत्मा जरूर होगी पास में। नहीं। सही कह रही है तू, के बात याद करवा बेटा पूरणमल। नहीं है। पूरणमल। माँ। अरे सजनो, रुक्या नहीं गया, चाहे बाबा बन गया, माँ का प्रेम ये प्रेम होता है। हैं? माँ? हाँ। बेटा? हाँ। बेटा पूरणमल। यो पूरणमल है? और? अरे तू तो मर गया था। मैं सबने मार के मरूंगा। और के? आइए रे मेरे बेटे। अरे तू जा, आइए। जा, जा। आइए गले लग। वो तेरी नूणा देखने ही चले, जा। अच्छा, उरे ना। हाँ। पाछे बात करूंगा। हाँ। तू तो वैद भी तकड़ा, तू तेरी माँ की आंख ठीक कर दे, पाछे बात करूंगा। जल मंगवा दे। अरे जल, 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 बन गया काम, बन गया काम, जल लाओ। जल, जल, जल। हरिओम अज्ञान तिमिरां हरिओम स्वाहा। एक छबके में माँ की आंख भी ठीक कर दी भाई, जोरदार चाहूंगा। हाँ। ले रे तेरा बाप हूँ, लेकिन फिर भी हाथ जोड़ के माफी मांगता हूँ, माफ कर दे। कोई बात ना पिताजी, तेरी कोई गलती कोन्या। जब तो तू भी उ रांड का चक्करां में फंस रो थो, लेकिन महाराज नहीं, वो गलत था। ये तार लत्ता ने। लत्ता तारी है। सारे बाप जी, तू तो शर्मा ले, सारे कपड़े के पीछे पड़ रहे हो, क्या चाहो हो? इब राजपाट का भोग ठाट ले। राजपाट का भोग ठाट ले। राजपाट का रे, राजपाट का, राजपाट का भोग ठाट दे। तार फकीरी बाणा। मेरे भाग, मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। मेरे भाग बैराग लिख्या सदा, मांग मांग के खाणा। अगर मेरा दूसरा बेटा होता, दूसरी संतान होती, तो मैं तुझे परेशान ना करता। पिताजी, मेहनत करो, हो जाएगा। ईब कड़े तो हो जाएगा, बूढ़ा हो लिया। तो ले फिर न्यू कर दूंगा। के? सुन। है बिन संतान दुखी बेटा, बिन संतान दुखी बेटा, जीते जी मर जाणा। बेगराज, गुरु बेगराज दे दूं भभूत थारी पूरी होगी चाहना। बेगराज दे दूं भभूत थारी पूरी होगी चाहना। न्यू कह दिया, पिताजी मैं तो उल्टा नहीं आऊंगा, ये भभूति लो और मौसी नूना दे को खिला देना। लोगो, उस भभूति के खाणे से 9 महीने बाद नूना दे के गर्भ ते एक लड़का पैदा हुआ जो सियालकोट का राजा बना, राजा राव रिसालू सिंह उसका नाम था। बहुत कम कलाकार बताएंगे, ध्यान रखना है चौधरी की बातें। कैलाश चंद राजी हो गया, हे रे रे रे। कैलाश चंद, कैलाश चंद राजी हो गया, दिल में आनंद छागी। अमित चौधरी ज्ञान की गोली भी तो सभा में लागी।